तो हेलो दोस्तों, का हाल बा। स्वागत करते हैं रउआ लोगन के फिर से एक नया ब्लॉग वीडियो में। तो हम आ गइल बानी कोटवा। ये हम चलतनी आज कोन्होवा, कोन के देवी माई लगे। तो हम ही आ गइल बानी कोटवा मार्केट के अंदर। ये देखी लोगन, कोटवा मार्केट के अंदर में आ गइल बानी हम। तो चल लोगन आगे देखावत तनी हम। ये देखी लोगन, कोटवा मार्केट शाम के समय। तो हम कोटवा से आगे निकल चुकल बानी। ये हम आ गए नवगोल चौक पर। ये देखी नवगोल चौक पर आ गई है। आम उम बेचात लख। तो हम यहाँ से आगे निकलनी है, आ गई है बढ़ारवा में। बढ़ारवा बोलेला। ये देखी लोगन, बढ़ारवा गांव है। बहुत ही प्यारा नज़ारा बा। तो हम ये लोग बैठा के निकल गई है। बैठा के यहाँ से निकलनी है। जैसे कि हम आ गई है कोन्हुआ चौक है। यहाँ से आगे निकलनी है। तो बहुत ही प्यारा मंदिर बढ़ारवा में बा। ये देखी लोगन, तो हम आ गइल बानी कोटवा ओवर ब्रिज के नीचे। अपन गाड़ी होदे लागल बाटे। तो हम पहुंचा के आवत रहनी है। तले रात हो गइल। ये देखी लोगन, लाइट हम गाड़ी में कैसन लगैले बानी। तो रउआ लोगन के कैसन ब्लॉग लागल एगो प्यारा सा कमेंट कर देम लोगन। तब तक ले बाय।